ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं जाकृतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितो दैवदत्त समागम्य दृष्टुमप्यागतोरणम् उपहम्य अब्रवीत् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणुगुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यकृतं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षय्यं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिवन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको एषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवान् सुरगणान् लोकान् पादिकपस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापतिः महेन्द्रो धनदक्कालो यमस्योमो यमं पतिः पितरो वसवत्साध्य अश्विनो मरुतो मनुः वायुर्वन्ये प्रजाप्राणरुद्रकर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्य खगभूष कपस्तिमान् स्वर्णसत्रशोभानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्व सहस्रार्चि सप्तसप्ति मरीचिमान् तिमिरोन्मदन शम्भो दुष्टा मार्ताण्ड अंशमान् हिरण्यगर्भ शिशिर स्तपनो भास्करो रविः अग्निगर्भो शिशिरपुत्र शङ्कशिशिर नाशनः व्योमनामस्तमो वेदि रुक्कज श्यामपारः घनं वृष्टि अमामृत्यो विन्दुवेदि प्लवङ्गमः आदपि मण्डले मृत्यु पिङ्गल सर्वस्थापनः कविर्विश्व महातेजो रक्तसर्वभवद्भवः नक्षत्रग्रहधाराणाम् अधिमो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशास्मिन् नमस्तुते नमः पूर्वाय क्रिये पश्चिमाक्रिये नमः ज्योतिर्गणानां पते दिनाधिपते नमः जय जय भद्राय हरियस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमो भस्म प्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मे चाना सुदेताय सूर्याय दित्यावस्य पार्श्वदे सर्वपक्षाय रौद्राय वंशे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय मिदात्मने रुदघ्नघ्नाय देवाय ज्योतिषाम्बते नमः तप्तस्वामी कराभाय वह्नेय विश्वकर्मणे नमस्तमोदिस्विघ्नाय हृदये लोकसाक्षिणे नासायत्येष वैभोधं तदेव श्रुति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष कपस्तिभिः येष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः येष शैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाच्च कृतश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविप्रभुः येन मापत्सु कृत्येषु कान्तारेषु भयेश्च कीर्तयन् पुरुषः कच्चिन्नावतीदति राघव पूजय स्वैनमेकाक्रो देवदेवं जगत्पतिं एतत्त्रिगुणतं दत्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिञ्चने महाबाहो रावणं तं वदिष्यसि यः मुक्ता ददागस्यो जगाम च यदा कदं यः तुत्वा महातेजो नष्टशोको भवत्तदा तारयामास सुप्रीतो राघवप्रियदात्मवान् आदित्यप्रेक्षयत्वा तु परमर्षं महत्वान् त्रासम्यसुबोधा धनुराधाय वीर्यवान् रावणं प्रेक्षष्टात्मा युद्धाय समुभागमत् सर्वयज्ञेन मदा वदीदस्य सुधो भवत् अतरवरवदन्निरीक्ष राममुदितमना परमं प्रक्षमानः निचिसरपति संशयं विदित्वा स्वरगणमध्यगतो वचस्वरेति ओं मित्राय नमः ओं रवे नमो सूर्याय नमो पानवे नमो खगाय नमो बुष्राय नमो हिरण्यगर्भाय नमो मरीचे नमो आदित्याय नमो सवित्रे नमो अक्काय नमो भास्कराय नमो ओं छाया सुचलांबा समेत सूर्य नारायण स्वामिने नमः ओं मित्राय नमो ओं रवे नमो सूर्याय नमो पानवे नमो खगाय नमो बुष्राय नमो हिरण्यगर्भाय नमो मरीचे नमो आदित्याय नमो सवित्रे नमो अर्काय नमो भास्कराय नमो छाया सुचलांबा समेत सूर्य नारायण स्वामिने नमः ओं मित्राय नमो रवे नमो सूर्याय नमो पानवे नमो खगाय नमो बुष्राय नमो हिरण्यगर्भाय नमो मरीचे नमो आदित्याय नमो सवित्रे नमो अर्काय नमो भास्कराय नमो ओं छाया सुचलांबा समेत सूर्य नारायण स्वामिने नमः।